केंद्रीय जनजाति कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह के कहना हवे कि केंद्र सरकार के प्रयास ले 12 ठन जाति मन ला आदिवासी सूची म शामिल करे गे हवे। केंद्रीय जनजाति कार्य राज्य मंत्री अउ सरगुजा के वरिष्ठ सांसद रेणुका सिंह के कहना हे कि केंद्र के एनडीए सरकार ह लगातार आदिवासी, अनुसूचित जाति अउ पिछड़ा वर्ग के कल्याण बर प्रयास करत हे। इही कड़ी म आज अमित शाह के सरायपाली में आगमन होए रिहिस हे, जिहां ये बात ला स्पष्ट करके बताइन कि छत्तीसगढ़ के 12 जनजातीय समूह ला केवल नाम के मात्रा में छोटे-मोटे गलती के सेती आदिवासी समूह म शामिल नइ करे गे रिहिस हे। फेर एनडीए सरकार ह ये बात ला ध्यान में रखते हुए छत्तीसगढ़ के 12 जनजातीय समूह ला आदिवासी समूह म शामिल कर ले हे। पिछले कई वर्षों से छत्तीसगढ़ में 12 ऐसी जनजातियां थी जिन्हें संवैधानिक अधिकार प्राप्त नहीं था। माननीय नरेंद्र मोदी जी की सरकार ने अभी लोकसभा, राज्यसभा में बिल पारित करके उन 12 जातियों को न केवल संवैधानिक अधिकार प्रदान किए, बल्कि उन्हें सम्मान भी दिया है। तो आज सवरा समुदाय के लोग माननीय हमारे गृह मंत्री अमित शाह जी का, देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी के प्रति आभार प्रकट करना चाहते हैं कि उन्होंने सभा को आयोजित किया था और इसी कार्यक्रम में माननीय गृह मंत्री अमित शाह जी आए हैं। दूसर कोति रेणुका सिंह के साथ मौजूद डॉक्टर सरला कोसरिया के कहना रहिस हे कि उनखर प्रयास से ही एनडीए सरकार के कामकाज ला आज पूरा प्रदेश म जानत हे। सरला कोसरिया के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जोन प्रयास करत हें, ओला पाछू 9 बछर म देश के जनता देखत हे। इही पाय के अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव में एनडीए सरकार ला भारी सफलता मिले के उम्मीद हे। जनजाति समुदाय, 12 समुदाय है जो माता धरती के आधार पर अधिकार मिला है, तो सभी आकर आज आभार व्यक्त करने के लिए माननीय गृह मंत्री, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह जी को बुलाए थे और वो बड़े प्रसन्न, बड़े खुशी हैं। उनकी खुशी में हम भी शामिल हुए हैं, ये हमारा सौभाग्य है। ये दुनों महिला नेता मन सरायपाली के सभा में मौजूद रहिन, जिहां दुनों झन केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अभिनंदन अउ स्वागत करिन अउ उनला आदिवासी समूह के नाम ला अनुसूचित जनजाति वर्ग में शामिल करे बर धन्यवाद ज्ञापित घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।